चाला, एन चितरंजन उराँव बआ लगदन। इन्ना जतरा खुटा शक्ति स्थान मुड़मा ती एन निमा गे संदेश चिआ बेद्दा लगदन कि इन्ना नम्है समाज नू, नम्है समाज नू बहुत आलर डरे डरे से, इलिचका इलिचका से रअनर। छोटा या कोहा काम नना जब बरदत तो नाम हमेशा इलिचका रअदत, हमेशा डरे डरे से रअदत। पहले तिम नाम इलिचर की जिंदगीन बितबआ लक्का रअदत और इलिचना नन्दत। तो बअनर इन्ना कि नम्है समाज नू इलिचना की बहुत सारे कारण रई, वो कारण अख़ना की जरूरत रई कि नाम बचपन तिम ख़द्दारिन सिखबआ लक्कदत, खुद सिखिरका रअदत कि एन्ने अमके नना को, एन्ने अमके नना को, एन्ने अमके नना को। इस प्रकार के नम्है हूँ आयो बाबर सिखबानर, आ सिखबाचका चलते नम्है इलिचना रई आद इकला हूँ मल भुंगी। तंगआ गे हूँ इस प्रकार के लग्गी इन्ना जो दव काम मना लक्की रई, दव काम नना गे जब आलरिन बाता रई तो आलर मइय्याँ बहुत सारे डर रई, खुद गही डर रई कि आगे बरआ गे बहुत इलिचना। तो आगे मल बरओत तो एकासे मनो भैरो, नम्है समाजन, नम्है रीति रिवाज, नम्है समाज ता अड्डा गुट्ठिन बचबआ गे निमा गे बरना पड़रो और बरचका की बाद नुम नाम समाजन ठीक नना ओंगोत। तो इन्ना इलिचा अम्बा, इन्ना इलिचना की बहुत सारे कारण रई। अदिन अगर इलिचा हूँ तक्का लगी तो नीन शांतिपूर्वक मौन लड़ना की कोशिश नना। चुपचाप अपना जो काम रई अदिन नन्ते रआ। अगर नीन लड़ा पलदत, शक्तिशाली मलकय तो कोई बात ना, चुपचाप अपना लड़नुम कला, चुपचाप लड़नुम कला। और बाहर ती आलर से लड़ने से ज्यादा जरूरत रई, निंग्है अंदर नू एन्टा दो चार ठो दुश्मन रई, इदी गने गे लड़ना की जरूरत रई। ये दुश्मन एन्दरा हिके, ये दुश्मन हिको गुस्सा। तो अपने गुस्सा नू काबू नना, ये जिंदगी नू सफलता प्राप्त नना गे या किसी भी रास्ता नू आगे परदा गे निंग्है अंदर जो दुश्मन रई, ये दुश्मन निंगा गे लड़ना पड़रो सबसे पहले। एन्देरगे कि नाम बहुत जल्दी इन्द्रिम चीजन नू गुस्सा मनदत कादत। तो गुस्सा मनने की जरूरत नहीं। ये गुस्सा रई आद निंगन हूँ परेशान ननो और निंग्है आसपास ता आलर हूँ गुस्सा ननके नीन परेशान ननो। अदी के बाद इच्छा रई, इच्छा एन्देर रई कि इन्ना नम्है मइय्याँ बहुत सारे अच्छा चीज ओनोन होले खुश रओन, अच्छा चीज मोख़ोन होले खुश रओन, आस चिओस 10 रुपया होले खुश रओन, अत्तर ते ख़क्खरो होले खुश रओ। इस प्रकार की जो इच्छा रई, वो इच्छा एन्देर रई, ओन्टा भिखारिस लेखा नमन कमचा चिच्चा। नम्है गुसन धन रई, दौलत रई, खेती रई, बारी रई, अन्नु हूँ नाम एन्देर नना लक्कदत इन्ना, लगातार और लगातार ओन्टा भिखारिस लेखा कटोरी लेके आस गुसन नेसका 10 रुपया चिआ, 20 रुपया चिआ, 50 रुपया चिआ। तो इन्ना जेतना भी नाम आलत रअदत, छोटे रअदत, कोहा रअदत, होरमत का भिखारी टाइप के मंजकत केरकत। तो इच्छा भी ओन्टा बहुत बड़ा दुश्मन हिके। और इच्छा, अच्छा इच्छा मन्ना चाहिए, बेकार की इच्छा मल मन्ना चाहिए, जो कि निंगन गरीब ननी, जो कि निंग्है मानसिक स्थितिन कमजोर ननी, जो कि लगातार काम नन्ना गे प्रेरित मल ननी। इन्ना नाम एरदत कि नम्है जिंदगी नू बहुत सारे बुद्धि रई, बहुत सारे ज्ञान रई, बहुत सारे अच्छा और अच्छा नन्ना गे तमाम तरह की तर्क वितर्क रई, लेकिन डर की कारण नाम, डर इलिचना की कारण नाम आगे तरा मल बरआ बेद्दत। और जो बरआ भी बेद्दनर, अदिन एन्देर नन्दत, नम्है समाज ता जो आगे तरा रअनर, नम्है समाज ता जो समझदार अपना अपना समझनर, आर एन्ने आगे परदू आलरिन दबाना की कोशिश नन्नर, और आर पुल्लर ते पुल्लर भगतर हूँ सुरु नन्नर, और ई सब की जो आगे तरा अच्छा आलर बरआ बेद्दनर, आरिन होरमर दबाना की कोशिश नन्नर। नम्है इन्ना जेतना भी राजनीतिक आलर रअनर, आर हूँ दबाना की कोशिश नन्नर। मतलब बअना की मतलब तरह तरह, तरह तरह के दबानर और तरह तरह के परेशानी मने नीन काम भी बछरा बेद्दय, अन्नु निंग्है जिंदगी उन्दुल समाप्त मनो और खतम मनो। ई जब वास्तविकता नीन अख़आ हेलो तो निंग्है मइय्याँ ऑटोमेटिक डर और डर और इलिचना और डर भय दूर मन्नुम काला लग, मन्ना हेलरो। जब तक इदिन मल अख़ोत, इसलिए अख़आ कि नाम जनम मंजका, जनम मंजका के बाद नू नमा गे उनको क्या नाम रई, तो जब तक जिंदगी नू तब तक नाम अच्छा काम ननोत। जब अच्छा काम नना गे बरओय, नेक काम नना गे बरओय, निस्वार्थ काम नना गे बरओय, तो निंग्है मइय्याँ थोड़ा बहुत आँच मनो दिम, थोड़ा बहुत तकलीफ मने। वो तकलीफ आलर चिआ पुल्लर, आ भगवान दिम ने ओन्टा परीक्षा हुई। भगवान दिम परीक्षा हुई कि निंगन कोहा कमआ गे नना लगदन, निंग्है मइय्याँ साहस शक्ति रई कि मल्ला, हिम्मत रई कि मल्ला, नीन अगुवाई नना ओंगोय के पुल्लोय, नीन जो अगुवाई नना तो निंग्है गुसन हुरमी टाइप की आलर बरओर, अच्छा हूँ बरओर, बुराई हूँ बरओर, अच्छा आलर का कम बरओर, बुराई आलर जादे बरओर, और आ बुराई आलर नीन एकासे हैंडलिंग नना ओंगोय, एकासे कंट्रोल नना ओंगोय, इस प्रकार की जिंदगी नू निंगन धर्मेस दिम परीक्षा होदस। ई परीक्षा निंगा गे पास नन्ना पड़रो। जब परीक्षन पास ननोय, तब असन होरमर आलर हूँ निंगन मना हेलरो, धर्मेस हूँ साथ चिओर और देवी देवता हूँ साथ चिओर और नम्है पूर्वजर जो चिच्चका आलर आर हूँ संगी चिओर। से ले नमन होरमारिन नाम नन्ते हुए नमा गे पूरा विश्वास रहना चाहिए, पूरा श्रद्धा और धर्मेस मइय्याँ एक मनर की आस गही नामे गही सहारा नन्ते हुए नमा गे आगे बढ़ना की जरूरत रई। तो एलेचना मल्ला, एलेचोत होले नाम आगे परदा पोल्लोत, से ले एलेचा अम्बा और धीरे धीरे, धीरे धीरे केरमे, केरमे, केरमे नन्ते हुए नीम आगे बढ़रआ। तो एन इमदम बअर की अपना कत्थन मुंजा लगदन, ये एंग्है कत्था बढ़िया लग्गा लगी। तो नम्है समाज नू, नम्है आदिवासी समाज नू होरमर गुसन डरपोक आलर रअनर या मलर, होरमर गुसन ई कत्थन बीजना और तेंगना की काम नना। तो जय धर्मेस, इमदम बअर की एन मुंजा लगदन।